जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। 7 एकड़ म फैले तालाब के बीच म भगवान लक्ष्मी नारायण विराजित करे बर ग्रामीण मन बनाइस क्षीर सागर। बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र के 6 किलोमीटर के दूर म स्थित ग्राम पोड़ी के क्षीर सागर मंदिर म भगवान लक्ष्मी नारायण के मूर्ति के प्राण प्रतिष्ठा संपन्न होइस, जेमा भारी संख्या म श्रद्धालु मन के भीड़ उमड़े रहिस। उहें, गांव वाला मन लक्ष्मी अउ नारायण के जीवंत झांकी बना के बाजा गाजा के संग म बारात घलो निकालिन। प्राण प्रतिष्ठा के ए मौका म श्रीमद् भागवत के आयोजन करे गए हे। श्रीमद् भागवत कथा के मुख्य यजमान सरपंच रामकुमार कुंभकार अउ लेखनी दिलीप गुप्ता हे। श्रीमद् भागवत कथा ला सफल बनाए म सब्बो ग्रामवासी मन के विशेष योगदान हे। पंचायत पोड़ी म आज श्रीमद् भागवत कथा के प्लान रखे हन, अउ साथ साथ म आज से 17 साल पुराना जैसे क्षीर सागर, ओमा विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता के मूर्ति के प्राण प्रतिष्ठा कराए हन, मंदिर के पूजा कराए हन, अउ आज बड़ा धूमधाम से पूरा गांव मिलके भगवान के बारात निकाले रहे हन। 5 कुंटल वजनी हे अउ संगमरमर के मूर्ति हे, अउ यहाँ एकर लागत 1.5 लाख रुपया म आए हे।